सतनाम श्री वाहिगुरु साहिब जी। इक ओंकार सतगुरु प्रसाद। तव प्रसाद सवैये सरावंग, सुधो समूह सुधान कै देख। फिरियो घर जोग जती कै, सुर सुराधन सुध सुधाधक संत समूह अनेक मति कै। सारे ही देश को देख रह्यो मत, को न देखिन प्राणपति कै। श्री भगवान की बाय किरपा हूत, एक रति बिन एक रति कै। माते मतंग जरे जर संग, अनूप उतंग सुरंग सवारे। कोट उतरंग कुरंग से कुदत, पवन के गवन को जात निवारे। भारी बिजान के भूप बलि बिध, न्यावत शीश न जात विचारे। एते भय तुकां भय ऊपत, अंत को नागहि पाय पधारे। जीत फिरे सब देश दिशान को, बाजत ढोल मृदंग नगारे। गूजत घुड़े गे जानक सुंदर, हृष्ट ही है राज हजारे। भूत भविख भुआन के भूपत, कवन गने नहीं जात विचारे। श्री पत श्री भगवान भज बिन अंत को, अंत के थाम सधारे। तीर्थ नान दया दम दान सु, संजम नेम अनेक बसेखे। वेद पुराण कतेब कुरान, जमीन जमान सबान को पेखे। पवन आहार जति जत धार, सभै सुविचार हजार को देखे। श्री भगवान भज बिन ऊपत, एक रति बिन एक ना लेखे। सुध सुभा दुरंत दुभा, सुसाज सुना दुर्जान दलेंगे। भारी गुमान भर मन में, कर परबत पंख हले ना हलेंगे। तोर ऋण मोर मवासन, माते मतंगन माल मलेंगे। श्री पत श्री भगवान कृपा बिन, ताग जान निदान चलेंगे। बीर पार बड़े बरियार, विचार सार की तार बछैया। तोरत देश मलिंद मवासन, माते गजान को माल मलैया। गाड़े गड़ान कोय तोड़न हार, सुबातन ही चगचार लवैया। साहिब श्री सब को सरनायक, जाचक अनेक सो एक दवैया। दानव देव फरिंद निशाचर, भूत भविख भुआन जपेंगे। जीव जीते जल में थल में, पल ही पल में सब थाप थपेंगे। पुन प्रातन बाढ़ जेत तुन, पापन के बहु कुज खपेंगे। साध समूह बरसन फिरे जग सतर, सभे अवलोक चपेंगे। मानव इंद्र गजिंद्र निरादप, जोन त्रिलोक राज करेंगे। कोट स्नान गजादिक दान, एक स्वयंबर साज बरेंगे। ब्रह्मेश्वर बिसन सची पत, अंत फसे जम फास बरेंगे। जे नर श्री पत के परसे पग, ते नर फेर न देह धरेंगे। कहाँ भयो जो लोचन मुंद के, बैठ रह्यो बक ध्यान लगायो। नाथ फिर ली सास समुंद्रन, लोक गयो परलोक गवायो। बास कियो भिख्यान सो बैठ के, ऐसे ही ऐसे सु बेस बितायो। साच कहूँ सुन ले सभे, जिन प्रेम कियो तिन ही प्रभ पायो। काहू ले पाय न पूज धरियो सिर, काहू ले लिग गर लटकायो। काहू लिख्या हर वाची दिशा में, काहू पछाह को शीश निवायो। को बुतान को पूजत है पशु, को मृतान को पूजंत आयो। कुर के क्रिया उरजो सब ही जग, श्री भगवान को भेद न पायो। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह।